नमस्कार, हम मनोज तिवारी। डॉक्टर सतपथी जी के चरण में हमार बार बार प्रणाम बा। हमरा ई जान के बहुत खुशी बहुत आटे कि एगो भोजपुरी सांस्कृतिक संस्थान के निर्माण भइल बा जवन हमनी के माटी के भाषा भोजपुरी के प्रचार प्रसार खातिर बहुत काम करे जा रहल बिया। और हमरा ई जान के और भी खुशी होत आटे कि इस संस्थान श्री गुरु भागवत के प्रचार प्रसार खातिर यूट्यूब चैनल के भी शुरुआत कैले बिया। बहुत बहुत बधाई आप लोग के। हम समझतानी कि गुरु जी के आशीर्वाद से इस संस्था देश विदेश में बहुत अच्छा काम करी, भोजपुरी के संस्कृति संस्कार के प्रचार प्रसार खातिर। और देश विदेश में जे जहां जहां बाटे अपने भोजपुरी से जुड़ी, ये हमरा पूरा विश्वास बा। एह अभियान में कहीं हमरो कोनो सेवा होई तो हम ओकरा खातिर तैयार बानी। हमरा जान के बहुत अच्छा लागल। पुनः एक बार डॉक्टर सतपथी जी के प्रणाम और भोजपुरी सांस्कृतिक संस्थान के बहुत बहुत धन्यवाद।